ए भागीरथी। ये देख ले, अभीचे सगरी लगा के बखरी डहार गे हंव, अउ फेर कोन बरोर बरोर चिल्लावत हे? आवत हंव बेटा, कोन अस ते? आवत हंव रे। ए भागीरथी। ये दे आवत हंव बेटा, कोन अस ते? दूरिहा म रबे रे, गरीब के कपाट हा टूट गे हे बेटा। ये दाई। या गौंटिया ददा, पाँव परत हंव ददा। अउ काय पाँव परत हस रे? बेटा कब के कहत हंव कपाट लगा ना रे, लगा ना। राखे टूटहा कुटहा। का करबे गौंटिया ददा, जब ले तोर घर ले मोर छुट्टी होइस, हाँ। तब ले मोर तबीयत खराब होगे। जतका कमा कमा के सकेले रहेंव, सबो ये शरीर में लग गे। कामा में घर कुरिया ल बनाहूँ, कामा एकर कपाट ला लगाहूँ ददा। गौंटिया ददा, हाँ। कइसे आज बड़े बिहनिया ल मोर घर आहस गा? ते तो जानत हस भागीरथी, हमर घर कमावत कमावत तोर का चले पाका होगे। मोर उमर पहा गे ददा। है ना? हमर घर गौंटिया ला केहेंव, सब खेत ला रेगहा दे दे वो। बने करे, बने करे गौंटिया ददा। बने करे गौंटिया ददा। बात ला तो सुन ले। नाव कस कैंची मारत हस रे। तब बोआ दिस 4 एकड़ जमीन ला। अउ बो डरे हव गा? हव। आहा। आज खोजत हंव, त गांव एको झन कमइया नइ मिलत हे। हाँ। भागीरथी। ओ ददा। मैं कहत रहेंव 4 महीना मोर काम ल थाम देतेस का। मैं नइ सकंव ददा। ये दे तरिया डहन जाथंव, पांच घांव बइठत बइठत आथंव। ये माड़ी मन में पीरा भर जथे ददा। ये गांव में कोनो दूसरा मिलही त लगा लेते गा। मिलतिस त लगा नइ डरतेंव भागीरथी, नइ मिले तेकर सेती तो आय। भागीरथी। हाँ ददा। एक काम कर ना। कइसे गा? ते नइ सकस ना। नइ सकंव ददा। तोर टूरा ल लगा दे ना। अइसे भी तो गली गली घूमत हे। गौंटिया ददा, अइसे तो ते बात ला बढ़िया कहत हस। अब मोर घर में मोर लइका नइ कमाही त अउ कोन कमाही? बाकी में वो लइका ले एक भाखा पूछ लेलंव ददा। ठीक हे भागीरथी, ते अपन लइका ला पूछ के रख, मैं वो आवत हंव। हाँ ददा, का करबे दाई हो, एक झन मोर लइका हे, जब ले वो लइका ल ओकर दाई जनम ल दिस, ओकर दाई ल भगवान ले गे। अतकी बड़ के पाल पोस के अतेक बड़ करे हंव, फेर वो चंडाल के अक्कल नइ हे। रात दिन गली गली बांटी भौंरा, एकर सन झगरा, ओकर सन लड़ई, बस अतकीच ओकर बुता हे। चल कती मेर खेलत हे, पहिली ओला खोज के लानंव। अरे बुधू रे, अरे बुधू रे, जनी चंडाल हा नाचा होवत ते डहन गे हे, धन मड़ई ठउक डहन हावे। अरे बुधू रे, कहाँ खोजंव, कहाँ करंव कथंव। अरे भैंसा हागत हे। या, अभीचे कहत हंव भौजी, अउ तब तक बिना चोट्टी गतर। मैं कहत हंव तब तक बिना चोट्टी गतर हा। बोले, कस या डोकरी दाई, अभीचे कहत हंव, डोकरी दाई हागत हे तब तक बिना चोट्टी गतर हा। अरे बुधू रे। ये गोबर ले झन चुवे, झन चुवे, झन चुवे। अरे बुधू। नहीं ते आँखी मोला मारन दे। ते घर में जा ले। जमुनिया ला संगवारी। अरे बुधू रे। नहीं ते आँखी मोला मारन दे। ते घर में ताले ले रे चंडाल। हाँ। ये जहुरिया संगवारी। कोन अस रे? ते काकर लइका अस रे? ते काकर ददा गो? जइसने कथस। कथस, तइसने कथस रे। सियान आदमी, मोर आँखी नइ दिखे, नइ दिखे, तोला तो देख के रे। या, पापा। बुधू, ते हरस रे। ते हरस गो। कस रे बेटा, बिहनिया उठे हस। ओ, कहाँ गे? कहाँ गे रहे रे? हम गोबर गे रहे, गोबर। गोबर गे रहे? तहन बालोद डहन के फूल ददा गो। बालोद डहन, ओ खैरा वाला बेटा? खैरा वाला। तोर फूल ददा? आय रहिस हमरे गाँव आवा पीछे। त घर में नी लानते रे? वाह, घर में लाते न चाह बनाय लागतिस हो। तोर चाह सिरा जतिस का? तहन किसे कथे? हाँ। हमर गाँव में तो मड़ई होही बुद्धू, मड़ई। साल के होथे बेटा। अइसे किसे? हाँ। त मैं किसे केहेंव? हाँ। हमू जाबो फूल ददा, हमू जाबो फूल ददा। त वो कइसे कथे? कइसे? चल पाछू बइठ। मैं कथंव, पाछू बइठहूं, देखइया मन का समझही? त कइसे करे? खब ले ओला, लब ले दिल धरे, अउ एके बार वो गट, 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 गट निकल गे। वहाँ ते बड़े वाला फटफटी ल चला डारथस रे। त गो। वहाँ सिटी में बेटा। त गो। ले, मैं तोला अक्कल ही नइ हे कहा। वहाँ गे नहीं। हाँ। आलू साय, वाह। मोसा, वाह। अउ बड़े बड़े गंजीनी पापा, हाँ। मिर्चा ल बोरे। बेटा, मड़ई में आलू गुंडा, समोसा, मिर्चा, भजिया बना दे। वइसनो वाला। चल ठीक हे बेटा, अच्छा करे, मड़ई गेस, तोर फूल ददा घर गेस त खाए पिए बर। वाह, फुल व्यवस्था गा, फुल व्यवस्था। रिहिस होही बेटा। हम तो खुदे जूठा पतरी चाटे हन। फुल व्यवस्था ददा कहते छे, फेर जूठा पतरी चाटे। हम भी बस थोड़े चाटे हन। अउ संगवारी रिहिस। हमर संग में दू ठन कुकुर मन रिहिस हावे। कुकुर के जूठा ल चाटथस रे। टटके, टटके, बगा, बग, मालत। नहीं मारो बेटा, नहीं मारो रे, ते मोर एक झन बेटा हे। हमर संगवारी मन खेल के जाथे त दाई कथे, हमर दाई कहाँ तेला बता। वाह रे लइका। दाई वो। नहीं रो बेटा, नहीं रो गा, जब ले तोर दाई तोला जनम ल दिस, तब ले तोर दाई ल भगवान लेगे बेटा। जाते कर ले, हमू भगवान के दाई लाबो। वाह रे लइका, मैं तोला कइसे समझांव बेटा? अब कोन ला दाई कबो। नहीं रो बेटा, चाहे दाई समझस रे, चाहे ददा समझस बेटा, मिही हवंव गा। दाई वो। काय बेटा? दाई वो। काय रे? दूधू पीबो। अरे, ये बुधू, ते काबर मोला हलाकान कराथस बेटा? का? बेटा, ते नानचक रहेस, परोसी घर ले दूध लान लान के पिया पिया के तोला अतका बड़ करे हंव। का? अब ते दूध पिए के लइक नइ हस बेटा। हमर घर में बड़े बिहनिया ले गौटिया आय रिहिस। काबर गो? कहत रिहिस भागीरथी, अब तोर जांगर तो नइ चले, तेकर ले अलवा जोला बूता करे बर तोर लइका लगा दे कहत रिहिस। अच्छा, अच्छा। बेटा, अब हमर घर में ते नइ कमाबे त कोन कमाही बुधू? ते लग जतेस बेटा। ले फेर। लगबे ना? आओ। इही में रबे बेटा। आओ। गौटिया अभी अवइया हे। हाँ। इही में रबे। हाँ, दल्लू राम भैया जी, आप मन के डहर ले 10 रुपये सम्मान राशि, आप ला मोर पार्टी के ओर से तहे दिल से धन्यवाद जी। भागीरथी। ये गौटिया आगे। अरे बुधू। दादा गो। काय रे? कोई टूरा मोर मारिस अब्बड़। कति टूरा तोला मारिस? बइठ, बइठ, बिजरावत चाले आ। मार दू चार बिजरावत नइ देंव। ओ देख, ओ देख, कइसे नाचत तेला। त ओतकी बड़ लइका बिजरात हे त तोला काय लाग गे रे? हैं? अब साले कोहा म फेंक के मारिस मोला ओतका बेरा। वाह। ले साले अब मार के देखा। हाँ। तो ददा, हमर ददा पटक दिबे। इसने झगरा हे, रात दिन इसने झगरा हे। ओ वानी गा, हाँ। दुनो झन मड़ई गे तरिया के पचरी में बइठे रहे ना भाई। हाँ। अंडा रोल ले रहेंव नहीं, अंडा रोल। हाँ। तेला टूरा ल चाब के आधा देंव, तेला खइस हे। जूठा काठा ल काबर दे होबे रे? वाह, त टूटिस नहीं त चाब के दे हन हम टोर के। वाह, अंडा रोल ह नहीं टूटही रे, नहीं टूटिस ना गा। चम्मच रिहिस हे। अरे बुधू, ओए। ते एती झन भुला बेटा, गौटिया आगे हे। कहाँ हे गो? महटी में खड़े पलगी कर। साहेब, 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 साहेब। पाँव परल तक नहीं सीखे लेड़गा के तरके हा। उसने पाँव परथे। त कइसने परथे? वाह, तोरे गोड़ के पाँव परंव मैं। अइसे परथे बेटा, ये दे। अइसे परथे ददा, ए दे। सिरा भागीरथी। हाँ ददा। पूछेस लइका ला? लइका ल मैं पूछेंव गा, लइका मोर तैयार होगे गौंटिया ददा। हाँ, त ले ना बता डर का लेबे देबे ते। कइसे गोठियाथस गौंटिया? आज मोर सरी उमर पहागे, फेर एको दिन कभू मैं ह अइसना लेन देन करे नइ हंव। हाँ, हाँ। ते जानत हस गा बाप अउ बेटा दुए झन तान, जो भी ले दे के दिन तोरे मुंह म गोठिया देते गौंटिया ददा। ठीक हे भागीरथी, ए लइका के मैं चार गाड़ा धान दूहूं भागीरथी। ए, ठीक हे, ठीक हे ददा, आज ले मोर बुधू तोर घर नौकरी लग गे। ये बुधू, अरे, एमे का निकलत रे? एमे का निकलत रे? रसा निकलथे गो। बेटा, आज ले ते नौकर बन गे बुधू। का ये कहिथे ते जानत नइ हंव, मैं नौकर बन गे हंव अब। अरे, हमर जिए खाए बर हमर गौंटिया ददा चार गाड़ा धान दे। मैं तोला पूछों ददा, चार गाड़ा तोर मोर पुरती हो जही? हो जही बेटा। अउ घर में चार ठन मुसुवा हे, ते काला खाही? देख ले बेटा, घर में खाए बर दाना नइ हे, एला मुसुवा के चिंता पर गे। त कतका दिही रे? ओला कमाए हम 16-12 जनन, हाँ। ओला 44 खंडी दे। 44 खंडी कतका ल कथे? 40 नौ 44। बेटा, ओकर ले चार गाड़ा धान जादा होथे। होगा, हमन के तेकर ले तेकर से जादा हे। अरे। दादा, जा पक्का हे। पक्का माने? ओके। ये ओके माने रे। लायक बुआ। लायक बुआ। कमाबे ना? हाँ। देख बेटा, पूरा 12 महीना कमाना हे। हाँ। बीच में धोखा मत करबे। हाँ। गौंटिया ददा। का होगे भागीरथी? लइका मोर तैयार होगे गा। हाँ। बाकी एक ठन बात हे गौंटिया ददा। का बात हे भागीरथी? मोर एके ठन लइका हे। हाँ, हाँ। मोर पोसवा बेटा हे गौंटिया ददा। जादा अजीरन बुता ल मत करवाबे गा। सकऊ सकऊ बुता ल करवाबे। बेरा होही तहान अबड़ भूखमर्रा लइका हे। एक मुठा संझ के रहे खाय ल भेज देबे ददा। ते ओकर चिंता झन कर भागीरथी, ओला मैं अपने लइका समझ के रखहूं भागीरथी। हाँ ददा, हाँ, बस मोला तोर से अतकीच आशा हे गा। बुधू। ओ ददा। देख तो बेटा, अतेक बड़ गांव के गौंटिया घर नौकरी लगे हस। हाँ ददा। अपन ईमानदारी से काम करबे। हाँ। चोरी बदमाशी मत करबे। नहीं करों ददा। बेटा, बुढ़त काल मोर इज्जत ला रख लेबे बुधू। हाँ ददा। गौंटनिन के बात ला गौंटिया ल झन बताबे, अउ गौंटिया के बात ला गौंटनिन ला झन बताबे। हाँ ददा। लाय लिगरी मत लगाबे बेटा, हाँ। अपन रद्दा म आबे अउ अपन रद्दा म जाबे। ठीक हे ददा। ले बेटा जा, गौंटिया ददा। हाँ, चल। देख बेटा, ये हरे हमर घर रे। इकर कपाट कतेक चाकर हे री। ते का जानबे रे बेटा, खैरपा कोधइया हरे। भगवान कसम, छेरछेरा कूटे ल आबे त कपाट ह बंद। वाह रे बेटा, हमर कपाट सुबह 6 बजे खुल गे, उही 10 बजे रात का बंद होथे रे। अउ जतका बजे जाव ततका देखत हंव बेटा, अउ धरहूं नहीं, एके मुठा। बेटा, सबसे मजाक करबे त करबे रे, एकर से मजाक झन करबे। कहीं एकर से मजाक करे, हट के मर जाबे रे। अरे दादा रे। का जानही बेटा चिमनी बरइया, लट्टू के अंजोर में आहे, बेटा के आँखी कान चौंधिया होत। ओइसने थोड़े हरे। हाँ? ओ दिन हमर दादा बालोद गे रिहिस गा बालोद। हाँ। उहाँ नहीं, एक ठन चेपटी ला, चेपटी। सब ला बड़े गिलास में ढारिस हे। अउ सीसी अउ ढक्कन ला गोड़ा कोंटा म रख दिस भइया। सीसी ढक्कन ला धरेंव अउ खीला खोद के अब्बड़ बेर ले फेर खोजेंव। काला रे? नहीं मिलिस नहीं। त हमर दादा के चड्डी के नारा ल काट के डाल देंव। देख ले बेटा, कोनो काल के एक ठा चिमनी बनाबो करिस। बाती नहीं मिलिस त अपन दादा के चड्डी के नारा ला काट के बाती लगा दे। दिया हरे गो। ले रे दादा, दिया हरे। किरण के माँ। ऐ का होगे किरण के बाबू, आगेस नौकर लगा के? आ तो गे। त काहे नौकर हो? आ ना, खीसा भरे तो। ले देखा त बहिनी हो, दुनिया के मनखे खीसा म रुपया, चांदी, सोना चांदी ल धरथे, ते नौकर धन का जब गोठे में टेरगा गोठे टेरगा हा। त तोरा आँखी नहीं दिखत खड़े ते हा। आई। ये काने मा बाली, ये गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। अइया हा काया, ये पागी पटका ल भांग भांग ले टांगत दई। ए लोटा रे लोटा। अइया हा काय बहिनी हो, ना ये माई लोगन में हे, ना ये बाबू पीला में हे, ये तो अच्छा काका दिखथे दई। आई लोटा रे लोटा। हाँ, बतावा रे, इकर देखे साले मोर दिमाग खराब हो। एती ल देखबे, एती ल देखबे, यहाँ काय? आई कमा डरबे रे। काला? आई काम बुता ला रे। छिकिंगे वो, छिकिंगे, छिकिंगे। आई। ए कोन हरे गा? ये तो हमर घर गौंटनी नहीं रे। मैं घर में आहों ततका बेरा देखत हौं। एला ए घर के रौतइन ले जा। रौतइन ले आस ना जास। कैसे? मड़ई में, मड़ई घूमत रहे नहीं। हाँ। पाँच छह जने से लुगरा पहिरिस गा। त मैं तरिया पार पचरी में बइठे रहेंव एके झन। तहन उ झन मुंह धर गिस नहीं। त तुमन का सगा वो, हमर रौतइन गोलू कथे मोला। अइसने तो वाला। अरे, हमन गुलाबी गैंग बना हन। अब आज हमर गांव मड़ई होही, त एक एक लुगरा पहिन दिन गुलाबी गैंग के बहिनी मन, त अइसने पहिन के ना अगवा निकल गे रिहिसे, त थक गे रिहिस होही, त तरिया पार में मुंह धो ले गे रिहिसे, त ओकर जात सगा ल पूछे, त अपन जात सगा ल बताइसे, एक लुगरा पहिन के एके संग हो जाबो का रे? मेहू मन ला रौत रौतइन होही कहत हौं। रे! ओए! ते कहाँ करसन लगे से? हाँ। एक काम कर बेटा। हाँ। जा रापा धमेला लाबे। रापा धमेला कहाँ हे? सीढ़िया तरी गोड़ा में। हाँ। हाँ, किरण के माँ। आई का हो गे किरण के बाबू? हमर बेटी किरण कहाँ हे वो? आई हमर बेटी ल पूछे से। हाँ। वो कॉलेज गे किरण के बाबू। देख तो आवाज लगा, आत होही। हाँ।